तो जल्दी से जल्दी आदिवासी राज के सामने तो माफी मांगे के लगी। तो धाराम के विषय में केखे की बोला थे उटा बेलेग बात लगे। तो आदिवासी उरांग मुंडा खाड़िया सावताल काहे बोलबे? तो रकम फकरदास तो रकम जाति द्रोही आदमी हमनी के अभिभावक बानेक नायाबे कामाख्या तासा। तो निजोटा देख, तो की लागिन कावा लागिन नो बाकुली लागिन नो की लागिन, तो उटा तो निजोटा देखना। तो बेलेग के तो देखे का दरकार लागे? तोर बाप घर से हमने एसटी नहीं मांगा थी, हमने भारत सरकार के मांगा थी। अरे कामाख्या प्रसाद तासा, तोके आज हमनी हदो खम आदिवासी छात्र हंता होए के तोके हुकिया देख खोजाती। तोर बाप घर से हमने एसटी नहीं मांगा थी। एसटी हमनी के लागे हमनी के फंडामेंटल राइट, मौलिक अधिकार हमनी मांगा थी। जे आशा के बागान नहीं लगे तो का बागान तोर बाप के लगे नी कामाख्या प्रसाद तासा? हाँ, बागान तोय लगाए रही नी की? हमनी बागान के लगे हमनी के हक और अधिकार आहे केर। और जोनटा तो संगठन के तो नेता और नेतृत्व लेथरिन जेखान गोष्ठीगत संघर्ष होय के फल में 8000 से अधिक आदमी हमनी के नामनी अखो में मार देवल गेली से टाइम में तो, लेकिन वो 8000 आदमी के न्याय के रास्ते तो एको दिन आवाज नहीं उठाले। कामाख्या प्रसाद तासा एमपी माने वो हांगत नहीं, एमपी माने वो एक माथा पागला लगे। सब मन के जोहार, जोहार। विशेष करके जुआ 27 और 24 जुलाई तारीख में काजीरंगा लोकसभा समष्टिकेर एमपी कामाख्या प्रसाद तासाय जी एक इलेक्ट्रॉनिक मीडिया के साक्षात्कार में जिटा एक विरूप मंतव्य करले जे आदिवासी सबके जनजातिकरण के मर्यादा के लेकुन वो मंतव्य काय रहे जे आदिवासी सब एसटी पाबेन, उरांग मुंडा खाड़िया सावताल एसटी पाबेन, लेकिन आदिवासी के भितरे जे मान उरांग मुंडा खाड़िया सावताल ख्रिस्टान धर्म ग्रहण काय रहेन उ सब लेकिन एसटी नाय पाबेन। तो इटा बात में हमने हदो खम आदिवासी छात्र हंता एके मुखे उके धिक्कार आरो गरिहना जानाथी आरो उके हमने एक स्पष्ट आकार में बोले के खोजाथी जे कामाख्या प्रसाद तासा एमपी माने वो हांगत नहीं, एमपी माने वो एक माथा पागला लगे, माथा पागला व्यक्ति लगे। और माथा पागला व्यक्ति जेखान उकेर माथा के तार छिट जाए सेखान आबुल ताबुल उल्टा फुल्टा बके के शुरू कराते। जैसा कि हमने इकेर विरुद्ध में ऑल आसाम में जोरदार से आंदोलन कायरी और उकेर प्रतिमूर्ति दा करते आही और उटा हमनी के दाबी एकेटा रहे जे कामाख्या प्रसाद तासा आदिवासी राज के सामने माफी मांगे लगी। कारण जोनटा बात नहीं कि एसटी पाइक के जुइगो आहे, एसटी के बात जेखान आवात है एखान जदि हमनी भारत के संविधान के अनुयायी जदि देखे जाबो RGI register general of India के अनुयायी जदि देखे जाबो वहाँ 341 टू 342 आर्टिकल में जदि हमनी देखबो एक जाति एक एखान एसटी पाए ना जोन जात के कालचार जोन जात के सांस्कृतिक सामाजिक और बौद्धिक दिशाटा आहे उसब हे एसटी पाइक के जुइगो आहेन। लेकिन कामाख्या प्रसाद के इतनाटा वो माथा में गोदी नहीं खे निकी, इतनाटा माथा नहीं खे निकी, वो बोला थे जे ख्रिस्टान सब ख्रिस्टान उरांग मुंडा खाड़िया सावताल सब ये सब का नहीं पाबेन एसटी नहीं पाबेन। अरे कामाख्या प्रसाद तासा तोके आज हमनी हदो खम आदिवासी छात्र हंता होए के तोके हुकिया देख खोजाती। तोर बाप घर से हमने एसटी नहीं मांगा थी। एसटी हमनी के लागे हमनी के फंडामेंटल राइट मौलिक अधिकार हमनी मांगा थी। आरो हे कामाख्या प्रसाद तासा काल आरो एक विरूप मंतव्य करले जे टिकिंग कार्यक्रम करले ठाटा कार्यक्रम करले जे आशा तो काल परसू निकाले काल परसू सब निकाल कोन एसटी मांगा थे। मोहे जोनटा संगठन से करा थो उ संगठनटा बहुत दिन से करा थे। इटा बात में हमने एक बात बुझे के पारा थी ए कामाख्या प्रसाद तासा ए ब्रिटिश पॉलिसी के रकम हमनी के এই हमनी के दुई दादा भाई के माझे उ झगड़ा लगुए के रास्तिर एक परिकल्पना काय रहे सेले हमने आज कामाख्या प्रसाद तासा के माथा पागला व्यक्ति बोलकन उके हमने आज आख्या दे थी। और एकेटा विशेष बात बोला थी जे आशा केखान जानाम होए केखान नाई उटा तोर तोखे आलोचना करे के दरकार नाई खे। तो आज आशाटा जन्म होए के कारण भी तोय लगिन, कारण 1996 में तो जोनटा जनगोष्ठी के और जोनटा तो संगठन के तो नेता और नेतृत्व लेथरिन जेखान गोष्ठीगत संघर्ष होए के फल में 8000 से अधिक आदमी हमनी के नामनी अखो में मार देवल गेली से टाइम में तो, लेकिन वो 8000 आदमी के न्याय के रास्ते तो एको दिन आवाज नहीं उठाले। तो रकम फकरदास तो रकम जातिद्रोही आदमी हमनी के अभिभावक बानेक नायाबे। कामाख्या तासा तो निजोटा देख तो की लागिन कावा। লাগিন নো বাকলি লাগিন নো কি লাগিন, তুই ওটা তুই নিজরটা দেখ না। তুই বেলেগ के তুই দেখে का दरकार লাগে? তোর বাপ ঘর से हमने एसटी नहीं मांगाती, हमने भारत सरकार के मांगाती। আর আজ এই সংবাদ মাধ্যম के जरूरते आज हमने একেটাই बात हुकिया दे खोजाती आसाम सरकार तथा भारत सरकार के जे এসান ব্যক্তিকে অতি শীঘ্রে বিজেপি से বর্জন করেক লাগি, অন্যথা কিন্তু ইকের পরিণাম বহুত খতরনাক से खतरनाक हुई। আর একটা बात बोला थे যে आशा केर बागान नहीं लगे, तो का बागान तोर बाप केर लगे नी कामाख्या प्रसाद तासा? हाँ, बागान तोय लगाए रहीन नी की? हमनी बागान केर लगे हमनी केर हक और अधिकार आहे, तोर बागान नहीं लगे। যদি इतना होत हाव कहे आओ ना बागान में, तार पीछे देखबे তোকে কি कराल जाई, केसन खेदाल जाई। सेले कामाख्या प्रसाद तासा तोर ठिन एखनो टाइम आहे जे तोय जल्दी से जल्दी आदिवासी राज के सामने तोय माफी मांगे के लगी। तोय धाराम के विषय में केखे की बोला थे उटा बेलेग बात लगे, तो आदिवासी उरांग मुंडा खाड़िया सावताल काहे बोलबे रे, काहे बोलबे? तो ख्रिस्टान धाराम के गारियाও ना का गारिया तेन की नहीं, फादर একটা के गारिया, पार्चार একটা के गारिया, उटा में हमनी तो तोर से हमनी कोनो बोले के नहीं खोजाती, उटा तोर व्यक्तिगत। तो ख्रिस्टान के बेया पाइसला ভাল पाइसला नो चुमा करिसला उटा तोर बात लगे आज। लेकिन तो आदिवासी ख्रिस्टान बोल कोन काहे शब्दटा तो बोलबे? आदिवासी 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 लगे, और এই आदिवासी के तो धाराम के नाम में तो विभाजन करेक नाय खोजबे, नाहले तो आए जेरकम बीजेपी केर बहुत नेता केर उदाहरण है कि एक टाइम में एमएलए रहे के एक टाइम में एमपी भी रहे, वो आज लेकिन बिलाई केर नियार कुकुर केर नियार किबा একটা एमएलए केर टिकट पाई के रास्ते कुछ चलाते, सेम तोर भी उठाए आधा मोरा माछरी केर अवस्था रकम तोर भी हुई।